को भरना पड़ेगा पंप जो दवाई हमने इसमें जो डालनी होती है ये दवाई में ये पंप में नाखी દેવાની બર બાદ મે ઇસકે પાણી ની સાથે સાથે દવા પણ છાટવાનો કામ ચાલુ છે જી હા મિત્ર આ પંપ ફૂલ હો ગયા અને એસે ઉપર રાખતે હે ઓર ઇસ તરીકે સે હમ ઇસકો છાટતે હે પ્રવાહી યમ સ્પર્શીય કીટક રાસાયણિક સર રચના ક્લોરોફરાય હે હેલો મિત્રો જય માતાજી જય જયદશરામ જય તર્ગતી સર મહાદેવ મિત્રો એકદમ મજા મે રહેતે સગજે તમાર માર એક નવો વિડિયો માં ભાઈ તો બધા ખુશખુશ હતો હેપી હસો અને મજામાં હશો એવી આશા રાખું છું મિત્રો તો સ્વાગત છે તમારું મારા એક નવા વિડીયોમાં ભાઈ તો ભાઈ તમને ખબર જ હશે કે તુવેરમાં આપણે પારા બાંધી લીધા છે અને આગળના વિડીયોમાં તમે ના જોઈએ હોય તો એકવાર જોઈ લેજો કઈ રીતના પારા બાંધ્યા છે તો આજે ભાઈ આપણે એ પારા હતા એમાં પાણી ચડાવી દીધું છે અને તમે જોઈ શકો તમે જોઉં કે આમાં અત્યારે આપણે સીધા ઢારીઓ આપણે કર્યો નથી સીધા ભૂંગરેથી આપણે પાણી ચડાવી દીધું છે કેમ કે ઢારીયાનું અટાણ ખોટે આપણે મહેનત કરવાની થતી નથી અને તુરદેરમાં આપણે સીધું પાણી ચડાવી દીધું છે કદાચ એવું થાય તો ઢારીઓ કરીશું બાકી આપણે સીધે સીધા ભૂંગરા આ રીતના જવું આપણે સીધે આ રીતના જ પાવાનું થશે બરાબર એક ભૂંગરામાં જવું એક અત્યાર આપી અને આમ વોળાક મારીને અહીંયા મેલ દેવાનું એટલે આપી જાય પછી પાછું સીધું વાં ભૂંગરું કાઢી વાં અને સીધું અહીંયા પાણી આવતું રહે એ રીતના પાણી વાળું છું અને સાથે સાથે તમે આ પણ જોઈ શકતા હશો કે પાણીની સાથે સાથે દવા પણ છાટવાનું કામ ચાલુ છે જી હા મિત્રો દવામાં આપણે તુરદાયમાં આપણે પેલો ડોઝ મારવાનો છે અને દવા કંઈક આ રીતના છે બરાબર આનું નામ છે સારેમ્બો સાર્બોચક અને આ રીતનાની સંપૂર્ણ માહિતી છે બરાબર અને આમાં શું શું લખેલું છે એ પણ તમે ઉપયોગ છે પહેલે પચાસ સાયપરમેથ્રીમ ચાર પ્રતિશત અંતર અંતરપ્રવાહી એવો સ્પર્શીય કીટક રાસાયણિક સંરચના ક્લોરોફરા ટેકનિકલ છે ઇસ્કો ઈર ઓર બાકી બધેય जंतु मरी जाते हैं और इसमें हम आपको तुरदार आपकी बहुत अच्छी होती है जिससे आपका तुवेर का रंग लीला होता है और इसको एक पंप में हम इसको नापते हैं चालीस एम एल और इस प्रकार की दवाई है जो इसमें लिखा है कि भाई आप इसको एक पंप में चालीस एम एल नाख लेना और इसका फायदा यह है कि जो अपनी कोई पण तुरदर होती है और ये फुद होती है और पोपटी होती है वो सब मर जाती है और आपकी तुरद एकदम लीली होती है और खिल उठती है तुरद और साथ ही साथ इसमें पानी सड़ाने के इस, इसका यही फायदा है कि तुरद अपनी वो एकदम खिली जाती है और एकदम रौनक आने लगती है और ऐसे आप छेटे से देखते हो ना तुरद को तो तुरदार ताजी माजी लगती है तो चलिए मैं आपको दिखाता हूँ कि हमें आप पंप थी दवाई कई रितना छाटते हैं हम तो इसके पहले आपको भरना पड़ेगा पंप जो दवाई हमने इसमें जो डालनी होती है ये दवाई में ये पंप में नाखी देवानी और बाद में इसका ढाँकना बंद कर देवाना और फिर हम इसको खंभे पे चढ़ा भी लेंगे उससे पहले हम थोड़ी ब्रेक लेंगे क्योंकि खंभे पे चढ़ाने में बहुत दिक्कत होती है क्योंकि वो अपना थोड़ा जहाँ जोर लगाना पड़ता है इसलिए तो पंप हमने चढ़ाई लिया और नड़ी कितर गई और ये रही हमारी नड़ी यह रही हमारी नड़ी और अब हम इसको लेकर जाएंगे सीधा आपने वो जहाँ दवाई छाटनी है वहाँ लेकर जाएंगे और कैसे इसका इसको छाटना होता है वो भी मैं आपको एक अच्छे तरीके से वीडियो में देखाता हूँ क्योंकि आपने तो कभी भी ये दवाई छाटी नहीं होती है तो मैं आपको इसीलिए वीडियो लेकर आया हूँ कि आप ध्यान से देखो और ये दवाई माँ से मित्रों खास ध्यान रखवा पड़ता है क्योंकि ये दवाई हमारे मोटे पर उड़ती है ना हमारा मोटा बढ़ता है जी हाँ मित्रों मोटा बढ़ता है इसलिए मास्क लगाना बहुत ही आवश्यक होता है तो अभी मैं वीडियो उतरता हूँ इसलिए मास्क नहीं लगाता तो यहाँ पे आ गया है हमारा लीटा जो हमारे यह निशान है कि हमने हमारे यहाँ पे दवाई साँटनी है तो इस तरीके से मित्रों हम पहले पंप चालू कर देंगे और इस तरीके से फुहारा को रखेंगे और ऐसे ऐसे शाट, है ये देखो अभी हमारा पंप धीरा है अभी इसको हम फूल कर देते हैं तो ये हमारा पंप फुल हो गया और ऐसे ऊपर रखते हैं और इस तरीके से हम इसको छाटते हैं दवाई को अच्छी तरीके से आखाई सोड़वाई में थी जाए यही रीतना इसको छाटना होता है और आ रीतना आप सटता जाओ इतले आम तुम्हारे कहीं खालू रहता नहीं है और सोलबा में जो कोई भी वो अपनी ईर बिर होती है उसको दवाई अटती है ना तो वो फेकड़ा मार के हेठे आ जाती है क्योंकि ये दवाई है ना वो ईर को फाट डालती है ऐसी खतरनाक होती है माना जैसे माना को दवाई मार डालती है तो ईर को तो ही अटते ही थोड़ी देर में फाड़ डालती है तो इसी तरीके से हम दवाई छाटेंगे और आ... संपूर्ण वीडियो की माहिती में आपको नहीं अपनी तुरदर की बदी माहिती आपको हमारा वीडियो में मरती रहेंगी तो एटलामाटे मेरे को फॉलो करो और मेरी चैनल को सब्सक्राइब करो और कमेंट करो हमारी तुर्देट तो अभी है और संपूर्ण माहिती के लिए मेरी चैनल को सब्सक्राइब कर दीजिए बाकी धन्यवाद आज के लिए इतना ही मिलते कल नई वीडियो में